पूजन विधि केर बरस बी, सामान्य काल केर 24वां एतवार, सितंबर महीना केर 15 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत मार्कुस केर लिखल अध्याय 8 वचन संख्या 27 से 35 तक। एखन सुसमाचार पाठ के तनिक सुना। यीशु अपन चेलमन संगे कैसरिया फिलिप्पी नाव केर गांव बटे गेलाइन। डहर में वो अपन चेलमन के पूछलाइन, मोय के हर हेको, इकर बारे आदमी मन का कहेन? वो मन जवाब देलाइन, रावरे जोहान बपतिस्ता हेकी, आधा मन कहेन एलियस, आ दूसरा मन कहेन नबी मन में से क्यों एक जन। इकर में यीशु पूछलाइन, और तोहरे का कहल कि मोय के हर हेको? पतरस जवाब देला, रावरे ख्रिस्त हेकी। इकर में यीशु अपन चेला मन के सख्त चेतावनी देलाइन कि वो मन उकर बारे केखो ना बताओ। वो समय से यीशु अपन चेला मन के खुलम खुला ये समझायक लगलाइन कि मानवा बेटा के भयानक दुख उठायक होवी, मुखिया महापुरोहित और पंडित मन से ठुकरल जाए, मायर मरल जाए और 3 दिन के पाछे जीव उठेक होवी। पतरस यीशु के अलगे लेज के बुझा मना करेक लगला, मगर यीशु उलट के अपन चेला मन आरा देखलाइन और पतरस के धमकाई के कहलाइन, भैग जा शैतान, भैग जा शैतान, तो ईश्वर के बात नहीं मगर आदमी मन के बात सोचा थीस। यीशु अपन चेला मन के छोड़ाई के दूसरा आदमी मन के हो अपन ठीन बोलाई के कहलाइन। यीशु अपन चेला मन के छोड़ा दूसरा आदमी मन के हो अपन ठीन बोलाई के कहलाइन, जे मौके गुड़िया खोजेल से अपने के निछावर करो और अपन क्रूस बोही के मोर पीछे होक। ये लगिन कि जे अपन जीवन के जोगाई रखे खोजेल से उके हेजाई देवी, और जे अपन जीव के मोर चाहे सुसमाचार के कारण से हेजाई देवी से उके जोगाई के रखी। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि अगर हमरे यीशु के चेला बन के रहे खोजिल होले वो हरेक जन के पूछेन कि हमर लगिन व्यक्तिगत रूप से वो के है काई और का हमरे उकर लगिन दुख उठाए और अपन रोज दिन के क्रूस बोही के उके अनुसरण करे के लिए तैयार रही। छोटका आकार में कहबो हले मुख्य विषय है कि यीशु परे मोर व्यक्तिगत विश्वास और उनकर चेला बने के शर्त। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ अनुसार यीशु कैसरिया फिलिप्पी नाव के गांव बटे जायक बेरा अपन चेला मन के अपन असल पहचान और मिशन यानी अपन दुनिया में आवे के मतलब के बारे दुई ठो सवाल पूछलाए। पहला सवाल रहे दूसरा आदमी मान उकर असल पहचान के बारे का कहें। अध्याय 8 वचन संख्या 27 में लिखा है। वो मन जवाब दिलाएं, रावरे जोहन बपतिस्ता है कि आधा मन कहें एलियास और दूसरा मन कहें नबी मन में से केवल एक जन। वचन संख्या 28 में लिखा है। दूसरा सवाल में यीशु ये लेके कहलाए हुई दूसरा मान के गोइट छोड़ देवा, यखन बतावा तोहर व्यक्तिगत विचार और अनुभव अनुसार तोहर लगिन मोय के है कौन। वचन संख्या 29 में लिखा है। हमारे बीच में बगरमन आज क्रिस्तान है कि ये लगिन कि हमरे क्रिस्तान परिवार में जन्म होली, हमरे अपन विश्वास के नी चुनली, मगर आयो अब मन हमरे के अपन विश्वास में बढ़वा लाइन। यखन इतना बाढ़ होवल पाछे हमरे के सोचिक चाहिए, हमरे के सोचिक चाहिए कि हमरे खाली आयो अब मन के चलते क्रिस्तान है कि अपन स्वाधीन इच्छा चाहे राजी खुशी से यीशु के अनुसरण कराती। क्रिस्तीय विश्वास के माने है के ना खाली यीशु के बारे जाने मगर यीशु के जाने, यीशु के हैं जाने, यीशु के बारे में जाने के माने है कि उनकर जीवन और शिक्षा के बारे ज्ञान चाहे जानकारी पावे। बचपन से हैं। ई ज्ञान हमरे के कुछ आयोबा मन बढ़ से और पाछे गुरुजन प्रचारक फादर सिस्टर मन बढ़ से और धर्म क्लास में, धर्म किताब में और बेर बेर विशेष करके एतवार एतवार उपदेश सुने द्वारा और धर्मशास्त्र पढ़े द्वारा भेटा है। मगर खाली धर्म ज्ञान से हमरे मुक्ति नहीं पावेल। अगर प्रभु के वचन ऊपर विश्वास करके अपने के ओकर बताल डहर में चालेक लगिन समर्पण नहीं करेल, सेकर से यीशु के बारे में जानकारी और ज्ञान काफी ना लगे। उकर से हम बाढ़ और मुख्य बात है कि यीशु के हैं जाने। यीशु के जाने के माने है कि विनती प्रार्थना आराधना और ईश वचन द्वारा उकर संगे व्यक्तिगत संबंध रखे और वो संबंध में दिनों दिन बढ़े और उकर सुसमाचार के गुण जैसन की भलाई, सेवा, बलिदान, दया, क्षमा के अपन व्यक्तिगत जीवन में पालन करे, व्यक्तिगत जीवन में देखाए, माने उकर देखल डहर में चले, उकर सुसमाचार के मूल्य मान के पालन करे और व्यक्तिगत तौर से हमार जीवन में उकर उपस्थिति के अनुभव करे। जब भी शुरू में हमारे आयो बमन के चलते क्रिस्तान होली होले हो एखन अगर हमार आयो बमन धर्म के छोड़बाए होले का हमरे हो छोड़ देवा, चाहे अपन इच्छा से, चाहे धर्म के अपन इच्छा से, स्वाधीन इच्छा से माना। शुरू शुरू में आया बमन गुरुजन प्रचारक फादर सिस्टर मान हमरे के यीशु के बारे में बता लाए, सही बात। मगर एखन तक यानी सेयान होवल पचे का हमार विश्वास वुमन के ऊपर निर्भर है का एखन हमरे अपन राजी खुशी से यीशु के अनुसरण करिल की आयो बमन के कहल से, चाहे फादर सिस्टर मन के कहल से। अगर अपन स्वाधीन इच्छा से यीशु के अनुसरण करिल होले हमार विश्वास व्यक्तिगत विश्वास होवेल। हमरे यीशु के ई लगिन अनुसरण करिल कि हमरे उकर विचार के, उकर मुक्ति के संदेश के पसंद करिल और उकर से प्रभावित हुई। अनेक बेर हमार व्यवहार के देख के दूसरा मन जानित परिन कि हमार लगिन ख्रीस्त के है काई और जीवन में कौन चीज के हमरे ज्यादा महत्व देविल। प्रभु यीशु पूछलाइन और तोहरे का कहल कि मोय के हर है कौन। वचन संख्या 29। पतरस यीशु के व्यक्तिगत सवाल के जवाब ठीके देला। वो कहला रावरे ख्रीस्त है कि मसीह है कि। वचन संख्या 29। ख्रीस्त और मसीह दुयो एके है के, मगर मसीह के बारे में उकर मन में, पतरस के मन में गलत विचार रहे। उकर सोचना यीशु के सोचना से बिल्कुल उल्टा रहे। मसीह कहले वो एक जन महान और शक्तिशाली राजा के बुझ रहे जे अपन जे उमन के दुख तकलीफ से और रोम के परदेशी राजा के अधीन से मुक्ति देवी। मगर यीशु कहलाए मानवा बेटा के भयानक दुख उठाए को हुई मुखिया महापुरोहित और पंडित मन से टुकरल जायक होई, मायर मोरल जायक और तीसरा दिन के पाँच जीव उठे होई। वचन संख्या 31 में जब यीशु खुला खुला बतालन कि वो राजनीति के शक्तिशाली मसीह राजा ना लगाए, एक दुख उठाए वाला, तिरस्कार और अपमान निंदा सहेक वाला, मायर मोरल जायक वाला और मोर के तीसरा दिन जीव उठे वाला मसीह है कायम। तब पतरस और बाकी चेला मन के विश्वास टूट जाए रहे। यीशु के पीछे पीछे जाए से उमान सोब दुख से मुक्ति पावे के आसरा करत रहे, मगर एखन उकर गोइट सुन के उमान के सपना और आसरा टूट जाए रहे। ऐसन अनबुझ हालत में यीशु उमन के फिर समझाए के कहलाइन कि जी क्यों उके गुड़िया खोजल से के बहुत बगरा दाम देवे के पड़े। वो कहन कि जे उके गुड़िया खोजल उके तीन तो कठिन शर्त के पूरा करे के पड़े। पहला अपन स्वार्थ के छोड़ के अपने के निछावर करे, दूसरा रोज रोज अपन क्रूस उठाए के गुरु के पीछे जाए, और तीसरा अपन जीवन के खाली अपन लगिन जोगाई के रखे के बदली उकर लगिन माने यीशु लगिन और उकर सुसमाचार के गुण मन के मानव समाज में गाड़े के लगिन हेजाई देवे यानी नष्ट करे। वचन संख्या 35 में लिखल है। एकर माने आई जो यीशु जे मन पत्रास लेके उके क्रीस्त चाहे मसीह कह के स्वीकार करें, से मन के अपन स्वार्थ के त्याग करके अपने के निछवर करके और अपन क्रूस बोई के ओकर पीछे पीछे आवे और सेवा में अपन जीवन के समर्पित करे के लगिन न्योता देवेन। का रौरे ये कठिन न्योता के स्वीकार करे के लिए तैयार रही कि हमर रोज दिन के जीवन में अनेक किस्म के क्रूस है। नंबर 1, दूसरा मन के भलाई उन्नति सुधार लगिन वो मन के प्यार से दुख कष्ट उठाए चाहे अपमान निंदा तिरस्कार इत्यादि के सामना करे। नंबर 2, क्योंकि आदमी मन हो हमार क्रूस बने परेन जे मन के चलते हमरे के मूर्ख दुख असुविधा हैरान अपमान और अशांति के सामना करे पड़ेल। हमार माझे क्योंकि आयो मन आहाई जे मन के छुआ पुतमन गोटे क्रूस बनेन, कारण कि वो मन जीवन के डहर बेड़ाई जहां बदमाशी काम चाहे दूसरा कोनो सामाजिक अपराध में धराई जहां मतवार बहिनाए माओवादी और दूसरा आतंकवादी पार्टी में भर्ती हुई हैं। से बेरा आयो मन के चिंता दुख डर बेइज्जत लाज शर्म के क्रूस बोहे पड़ेल। तीसरा, पारिवारिक जीवन में एक मतवार पुरुष अपन स्त्री लगिन, एक मतवार आबा अपन छुआ पुता लगिन, एक जवान बेटा चाहे बेटी अगर अपन जीवन के डहर बेंडाए से कन आयो मन लगिन, एक व्यभिचारी पुरुष चाहे स्त्री अपन जीवन साथी लगिन, एक बदमाश और हटीला जिद कोर छुआ माई बाप मन लगिन, एक सब दिन के बेमरिया विशेष करके अगर खटिया दई रहे होले अपन घर का आदमी मन लगिन, और ढेर बूढ़ा बूढ़ी आयो आबा मन चाहे साइस ससुर मन वो मन के सेवा करैया मन लगिन गोटेक बड़का क्रूस बने पारेन। चौथा, परिवार में जे मन हमार संगे कठोर व्यवहार करें, हमरे के सताएं, हमार दिल के चोट पहुंचाएं, जे मन बिल्कुल सुधरे के नहीं खोजें से मन हमार क्रूस है खाएं। पांचवा, हमरे चाहे हमार परिवार के आदमी मन घड़ी घड़ी और लंबा समय लगिन बीमार होए, दुर्घटना में फंसे, अचानक मरे के परिस्थिति, ये सब हमार क्रूस है के। छठवां, नौकरी चाकरी के खोज में रहिए मन लगिन, बेकारी में रहे भी गोटे क्रूस है के। सातवां, स्त्री पुरुष के बीच बेर बेर और वहे वहे विषय लगिन, भयानक झगड़ा बेईमानी काम अनबन अशांति अनमेल इत्यादि होवे, ये भी गोटे क्रूस है के। आठवां, संग साथी मन बढ़ से धोखाबाजी, पड़ोसी मन बढ़ से झूठ मूठ के दोष लगाल जाए और बदनाम होवे, भैयादी मन के बीच जमीन झगड़ा और कोर्ट केस होवे, ये वो क्रूस नियारे के। नावा, जे मन कोनो सामाजिक बुराई अन्याय अत्याचार और सरकार के गलत नीति और जमीन लूटे के विरुद्ध शांतिपूर्वक आंदोलन करें, से मन के नाना प्रकार के झूठा झूठा दोष दबाव और धमकी डरवानी देवल जाए और उके सामना करे गोटे क्रूस है के। कोई कोई महिला मन सब मिल के महिला संगठन के द्वारा गांव के भट्टी के हटाए लगिन कोशिश कर लाए, वो मन के बहुत बदनाम सुने पड़लक। यीशु के चेला होएक और उके गुड़ियाए के माने है के ये चोट और बाढ़ क्रूस मान के रोज रोज बोही के यीशु के पीछे पीछे जाए और उकर कृपा से ये परिस्थिति मान के पार करके सुख शांति और मुक्ति के अनुभव करे। दूसरा, अपन जीवन के स्वार्थपान के फंदा में बजेक नहीं देवे, वो के खाली अपन सुख सुविधा मौज मजलिस मजा और फायदा लगे नहीं रखे, मगर दूसरा मन के प्रेम और सेवा लगे देवे, बलिदान करे, निचावर करे। वचन संख्या 35 का है का रौरे सोपकन क्रूस और बलिदान से भागे और आरामदायक जीवन जिए खोजिल तो यीशु के सच्चा चेला कैसन कहल जाब। तब बेगार क्रूस के यीशु के गुड़िया थी लेके लागेल, वो रकम के यीशु ना खाए, बेगार क्रूस के यीशु ना खाए। हमरे के क्रूस मान के छोड़ के भागे के लगिन मन करे, क्रूस के बदली सुख सुविधा आराम मजा और स्वार्थ के डहर अपनाए के लगिन परीक्षा होयल। जे लेके आज के पाठ में पतरा यीशु के एकले अलग जगह में लीच के क्रूस नहीं उठाए के लगिन बुझा मना करलाक। 8वां अध्याय वचन संख्या 32 के अनुसार। सीनियर केर पतरास मान एखनो है। पतरास लेके कभी कभी हमार संग मन हमरे के बगरा तकलीफ नहीं उठाई के सुविधा और आराम के डहर हिटेक लगे सलाह देवेन। वो मन के मानव कि यीशु के मानव, यीशु हमर से हो ढेर भारी अपमान, निंदा, बता और बेइज्जत के क्रूस बहलाएं। यखन वो ये सब दुख मन के पार करके अपन जीव उठान के शक्ति से हमरे के अपन दैनिक क्रूस मन के बोहेक लगे शक्ति देवेन। अगर हमरे जीवन के क्रूस मन के बोहब होले यीशु के सच्चा चेला बन के रहा। वो कहें अगर तोय मोर चेला, अगर तोय मोर सच्चा और विश्वस्त चेला है कि होले रोज रोज अपन क्रूस उठाई के मोर पीछे पीछे खलवरी पहाड़ तक आओ, तब मोर जी उठान के महिमा तक पहुंचे पारबे। बिनती, हे प्रभु यीशु, रवरे के सच्चा चेला बनने के दाम कितना महंगा है। जे कन इतना दाम चुकाए मोर लगिन एकदम कठिन लगेल, मोर संगे रहू और मोके त्याग बलिदान करे के साहस देऊ। आमेन।